आंटी काकी दियौ ने, उठबियौ ने, छोड़ि देलियै अथी। अपने सबके जानकारी करबऽ चाहब जे अभी हम रोपनी वाला खेत में पहुँच कऽ हम प्लेन मगही अपने सबके बीच में मगही भाषा में ई रोपनी बेर में जे गीत गाओल जाय है, एहि गीत के आनंद दियाबऽ के प्रयास कर रहली। देश विदेश जे मगही संस्कृति और मगही शैली से जुड़ल व्यक्ति सब है, उनका सबके जे सुनाबऽ के प्रयास कर रहली और उनके सबके लेल एते कष्ट दुख काटिओ कऽ जे है से आइ एहि रोपनी वाला खेत में वर्षा बरसि रहल है, छत्ता लऽ कऽ ठाढ़ भऽ कऽ जे है से हिनका सब जरे जे गीत के जे आनंद है से सुना रहली।